सोन मछरी सुने हो आप ना? हाँ, हाँ। सोन मछरी बहुत सुपर डुपर हिट रहिस हे, एला विवेक भाई गाए हे। आज एकरो कहानी ये हवे भैया, बड़ा विचित्र है, आप ला सही सही बतात हूँ कि मतौना एक बहुत बढ़िया मोर एल्बम रहिस हे, जेमा करण खान जी काम करे हे। का तैं मतौना, बहुत बड़ा गाना रहिस हे। हाँ, एला विवेक भी गाए हे। विवेक गाए हे, विवेक भाई गाए रहिस हे। एखर शूटिंग रहिस हे धमतरी में। करण भाई बोलिस, "भैया आओ ना भैया, शूटिंग में आओ, मजा आ जाए।" तो मैं और विवेक भाई हमन गेन गा। जात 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 रहेन भैया, तो बाजार में ना मछरी बिकत रहे, मछरी तीरे तीर बैठथे नहीं गा। जी। देखेन तो मैं पिंवरा पिंवरा सोन टाइप के मछरी रहे, पिंवरा मछरी। मैं ह लक्ष्मण मस्तुरिया मोर बेसिक ए हरे। मैं लक्ष्मण मस्तुरिया बहुत बड़े रचनाकार, बड़े रचनाकार, सारी चीज वही हिसाब ले निकले। हिंदी में मोर आनंद बख्शी ल मैं प्रायोरिटी देथों, सुनथों ओखर जेन शब्द रचना है ओकर। तो ये मन तो हमर गुरु है, इखरे चीज ले लेकर के हम बनाबो ना तो हमर उमर खप जाए, इखर हम शब्द ले नहीं कर सकन। एखर लिए तोला अश्लील ले का जरूरत है हमला भैया, गलत चीज ले का जरूरत है? और हम ऐसे चीज क्यों ना बनाई जेला हम अपन परिवार के साथ बैठ के देख सकें। बहुत अच्छा। यही तो हमर संस्कृति है। एक झन से बात करें, "भाई, मोला फिल्म बनाना है," तो मोला मनमोहन ठाकुर जी से मिलवाइस। छत्तीसगढ़ के बहुत भी चर्चित नाम है, आप सुने हो मनमोहन ठाकुर जी। ओला लेके मैं फिल्म बनाए। पहली घोषणा करें कि मनमोहन ठाकुर जी हमर फिल्म के हीरो रही। जब मैं घोषणा करें, सब लोग मोला ढूंढे लगिस कि कौन आदमी आए जेन है मनमोहन ठाकुर, चूंकि वह ज्यादातर विलेन के काम करे, वह हाँ। विलेन ही रहिस हे। हाँ। ओला मैं हीरो के लिए ले लेंव। और इतना मैं सफल होएंव कि मैं दूसरा जब बनाए मैं, तो फिर लोगन तक पहुंचे और बहुत लोगन आ। दूसरा पिक्चर मोर रहिस हे रंग रसिया। रंग रसिया। रंग रसिया सुपर डुपर हिट रहिस हे, अच्छा। जेमा अनुज शर्मा जी रहिस हे, पद्मश्री अनुज शर्मा जी। अच्छा, मजे की बात रहिस हे, एमा पुष्पेंद्र सिंह जी ही निर्देशन करिस पहली बार रंग रसिया में। एक झन आदमी आइस मोर में, बोलिस, "महाराज, गीत लिखना है।" तो मैं बोला, "बताओ है कैसे है?" बोलिस, "महाराज, कहानी ये है ओखर के 15-20 साल हो गए बिहाव होए, 15-20 साल में ओखर घर में लइका होइस, बच्चा होए, ओखर उत्साह मनात, ओखर गीत लिखना है।" अब दूसर दिन आइस गा, तो मैं गीत लिख के रखे ओखर बर, ओला आइस तो सुनाए मैं गा। तो बोलिस, "महाराज, गाना तो बढ़िया है, लेकिन एमा अगर सुहाग रात के अगर कोई सीन डायलॉग आ जातिस गाना में।" तो मैं बोले, "मोर भाई, 15-20 साल में तोर घर में संतान होवत हे, अब एमा सुहाग रात कहाँ डालहूँ मैं?" अभी बीच में मैं गाँव के डहर गे रहे मैं, तो ओमा मोर गीत बजत रहिस ओमा, "का तैं मतौना खवाए मोला वो।" अब ठेला महूँ रहे भैया, खड़े रहे इसने, तो हाँ। तो मैं बोले, "भाई, ये मोरे लिखे गीत है।" एक झन कहत, इशारा करत हो, "देख ले, ला," कहत, मतलब, अब सोच ले। महूँ का बोल परे भैया, जल्दबाजी में थोड़ा उत्सुकता में गीत सब अच्छा गोठियात हे, सुनत रहिस तो मैं, "भाई, मोरे लिखे है।" "अरे, छोड़ ना भैया, चल यार, ते वो दे, वो दे।" तो मैं बोला, वो पूछे, "भाई, तो विश्वास नहीं का?" संगवारी हो, जय जोहार। आज हमर जेड स्टूडियो में हमर पहुना हे छत्तीसगढ़ के जाने माने गीतकार, फिल्म निर्माता भैया अशोक तिवारी जी। तो मैं स्टूडियो में भैया अशोक तिवारी जी के स्वागत करत हूँ। जय जोहार तिवारी भैया। जय जोहार भैया, जय छत्तीसगढ़, जय सिया राम। अशोक तिवारी भैया एक ऐसे नाम है जेला छत्तीसगढ़ के मनोरंजन के दुनिया में बुनियाद के पत्थर कहे जाथे। कहे जाथे ओला कि वो ऐसे गीतकार है, कोई ऐसे गायक यहाँ के जो सुपर डुपर स्टार है, आप मन के गीत ला गाए है और वो गाना ह जन जन के जुबान में बस गिस। गीतकार के भाव और ओकर शब्द जनता के जुबान में रच बस जाए, वही गीतकार के सार्थकता है और ओकर रचना के वही महत्ता है। तो अशोक भैया के रचना प्रक्रिया, ओकर छत्तीसगढ़ी फिल्मों के प्रति और गीत के प्रति कैसे रुझान होइस और कैसे वो अतेक दिन से साहित्य के सेवा करत हे, हम जानबो। अलावा एकर अशोक भैया के व्यक्तिगत जीवन, ओकर संघर्ष यात्रा ला भी जानबो। तो अशोक भैया, आपके गीतकार के अलावा एक निर्माता के भी छवि है। जी, हाँ। तीन फिल्म आप बनाए हो, हाँ। रोंगो बोती, रंगरसिया और माटी मोर मितान। माटी मोर मितान। तो सब राज्य गठन के बादे बनिस? बादे बनिस भैया। और आप छत्तीसगढ़ के ही जन्म धराए हो, मतलब? बिल्कुल छत्तीसगढ़िया, तो ठेठ छत्तीसगढ़िया। तो कुछ ऐसे बचपन के किस्सा ल बताहू कि कैसे आपके लालन पालन होइस और कैसे आप गीतकार बने हो? मैं हा मुंगेली जिला के चारभाठा के रहइया हूँ। जी। लगे हुए मुंगेली गांव है चारभाठा, मोर जन्म स्थान है, वहाँ के रहइया हूँ मैं। मोर पिताजी हा पेटी तबला दुनों बजावे, अउ हमर घर में मंदिर रहे। मैं बहुत छोटे रहेंव, तो मैं जब स्कूल ले आवंव, तो मोर पिताजी ह रामायण खोल के इंतजार करत रहे कि आहे तो तबला बजाहे, ढोलक बजाहे कहिके। अब मैं आंव तो वो छोटे रहंव, अउ लइका ही बुद्धि रहे, तो खेले के ज्यादा मन है लइका मन के। जब झोला धर के रख के आहंव घर में, अउ मैं खेले ला आवत हंव कहिके, जइसे घर आवंव त मोर पिताजी पकड़ ले मोला, "चल, ला बजा, ढोलक बजा" करके। अउ धीरे धीरे, धीरे धीरे ढोलक बजाय ल चालू करेंव भैया। वहीं से मोर संगीत के सफर चालू होइस। एमा मुख्य जौन धारा मोला जोड़िस एमा, वो मोर पिताजी ही रहिस हे। और आज मैं जो भी हूँ, चाहे वो संगीत के क्षेत्र में हो या जो भी मोर ऊपर कृपा है, वो मोर पिताजी के माध्यम के द्वारा ही हूँ मैं आज। नहीं तो ये तो संगीत के यात्रा हो गए, संगीत के संस्कार मिलिस आप ला। जी। लेकिन रचना लेखन, जो रचनाकार के जो रूप है, गीत लिखना, बिल्कुल ठीक। शब्दों के चयन करना, छत्तीसगढ़ी के भाखा के अस्मिता ला देखत हुए, कैसे वो तरफ, कैसे आपके रुझान होइस रचनाकार के रूप में? एमा भी मोर पिताजी के हाथ है। जी। आप ला बहुत ही इंटरेस्टिंग बात बतात हूँ मैं पहली बार बतात हूँ ये बात, ये विषय ला। मोर पिताजी ह पेटी बजावे, तो का होय, गाना कोई देख के नहीं गात रहिस, वो ह जो मन में आवे ना, ओला गा दे। और गाय के बाद हमर यहाँ छत्तीसगढ़ी में एक परंपरा है कि गीत गाय के बाद चौपाई गाथन बीच में। जी। तो चौपाई, पहली गाना जैसे दूसर गातिस वो ह, और चौपाई के बाद दूसर गा दे, मतलब विचित्र रहे ओकर प्रतिभा। वो चीज मोला ताजुब लगे, वो मोला प्रभावित करे कि जेन आदमी पहली तुरंत सोच के गा। तुरंत धरे धरे गा दे, वो पहली का गाए तेला भुला जाए। ये मोला बड़ा ताजुब लगे। वो चीज कहीं न कहीं मोला असर करिस। और आज भी मैं वैसने सोचता हूँ, मैं का लिखे तेला मोला याद नहीं रहे, अभी का लिखना है वो मैं बता सकता हूँ। मैं का पुराना गीत ला बोलबे तो नहीं जान सकता हूँ मैं, ये मोला लगता है अभी भी। तो जैसे आप संगीत और रामायण के माहौल में रहे हो, सत्संग करना, भजन करना, तो ये फिल्म जगत में आए के यात्रा कैसे शुरू होइस? का घटना होइस कि फिल्म में आप ला गीत लिखे के अवसर मिलिस या एल्बम में आप लिखे हो? ये होइस का है, मैं गांव के आदमी रहे, मुंगेली चारभाटा चिखला गांव रहिस, अभी तो विकसित गांव हो गए। जी। तो वो समय एल्बम मन ल भैया हमन ना बोरी बिछा बिछा के देखन गा टीवी मन म। एल्बम लेगन हम, वीसीआर चले वो समय। हाँ, हाँ। वीसीआर ले लेगन ना, तो ये बड़े बड़े जिहाँ जितना कलाकार है आज प्रतिष्ठित कलाकार, इन सब के ला हमन देखन ओमा। मैं वही समय से मैं आठवीं नौवीं से लिखे चालू कर दे रहे गीत मन ला, लेकिन कुछ साधन तो रहिस नहीं। जब मोर उम्र होइस, मैं कॉलेज पढ़ के जब निकले वहाँ से, चूंकि मैं जजमानी वाले पंडित हन, हम जजमानी वाले गा, जी, पूजा पाठ वाले, जी। तो हर जगह बोलना बताना, भाषण देना, पंडिताई मन के तो काम रहे। वही पीरियड में मैं अपन कविता घला मैं बीच बीच में तो आप पंडिताई भी करो? पंडिताई भी करे मैं बहुत। अच्छा। हाँ, पंडिताई, पूजा पाठ, पिंडा पानी सब करत रहे ना हमन। जी, जी। तो जेन मोर रचना उचना रहे ना, बीच बीच में ओकर हास्य रचना बनाओं मैं, कभी कभी व्यंग रचना बनाओं, वो मतलब मैं व्यक्त कर दूं, लोगन मन बड़ा प्रसन्न होए भाई, बड़ा अच्छा विषय करके। वो मैं जब यहाँ आए, तो यहाँ मैं रायपुर जब आए, तो मैं वही खोजत रहे कि कोई कलाकार मिले मोला। तो यहाँ कार्यक्रम चले, आप लोग मालूम है स्टेज कार्यक्रम लोक कला मंच होथे। जी, जी। तो लोक कला मंच चले ना, तो हम, मैं देखे ल जाऊँ, चूंकि कला तो मोर उमर रहिबे कर रहिस, खून में रहिस हे, और शौक भी रहे। तो यहाँ जेन बड़े बड़े, वो समय बेहतर राम साहू जी और बहुत बड़े बड़े कलाकार मन के, सीमा कौशिक जी मन के सब कला एमन चले, कार्यक्रम होवे बीच मन में। तो मैं देखे ल जाऊँ और मौका खोजत रहूँ कि कब मोला मिले एक माइक कहिके अनाउंस करे बर। कैसनो करके जुगाड़ करके बीच में घुसर जात रहे माइक में, भाइयों बहनों, अब ऐसे वैसे कहिके कैसनो करके घुसना, अब आदत पड़े रहे। ये करत करत भैया मोर किस्मत साथ देस मोला कि एक समय में सीमा जी कौशिक, सीमा कौशिक बहुत बड़े प्रतिष्ठित नाम आप सुने हो। जी, जी। ओखर मोर पहला कैसेट निकलिस, पताल जैसन तोर गाल, सीमा जी और मोर। तो आप ओमा गाए भी हो गा? मैं गाए भी रहे हूँ, मोर लिखे भी गीत भी रहिस ओमा। सुनाहू ओकर एक आध मुखड़ा। बिल्कुल, जरूर सुनाहूँ भैया। अभी सुनाऊँ, बाद में? हाँ, बिल्कुल सुनाओ ना। अभी सुना दूँ ना? सुनाओ ना। तो मैं जेन गीत रहिस भैया, एक ठो बढ़िया गीत रहिस हे, वो ओकर नाम रहिस हे, हाय रे पताल जैसन हवय तोरे गाल, हाय रे पताल जैसन हवय तोरे गाल, तै रहिथस कहाँ कहाँ वो, तै जाथस कहाँ कहाँ, तै रहिथस कहाँ कहाँ वो, तै जाथस कहाँ कहाँ, हाय रे पताल जैसन हवय तोरे गाल। बड़ा हिट गाना रहिस ओमा भैया। अच्छा। हाँ। तो जैसे ये गाना ला शुरू करे, गाना तो एकर रचना भी आपे करे हो? हाँ, रचना मोरे रहिस भैया। ओकर बाद फिर एल्बम में, स्टेज ओकर बाद फिर ना मैं खुद के मोर बहुत सारा एल्बम बनिस छत्तीसगढ़ी में। बहुत सारा एल्बम रहिस हे, बबा बीड़ी दे दे गा, पुनीत लागे, हृदय के बात, ऐसे बहुत सारा एल्बम भी निकलिस मोरो। सब गीत के रचना आप करे हो? गीत के रहिस हे रचना धीरे धीरे। ओकर बाद फिल्म निर्माण के भी दिशा में आप आगे बढ़े हो? हाँ, ओखर बाद होइस का भैया, जब मैं धीरे धीरे जब गीत लिखे चालू करें, तो जब मैं फिल्म बनाहूँ बोले लोगन ला, तो लोग मोर बात नहीं मानत रहिस। बड़े बड़े, जैसे वो समय अनुज शर्मा जी बहुत बड़े हीरो रहिस हे, करण खान जी, प्रकाश अवस्थी जी, इन सब बड़े स्टार रहिस हे। तो इखर तक पहुँचना मोर बस के बात नहीं रहिस हे, कोई सूत्र भी नहीं रहिस मोर में कि इखर तक पहुँचो। या मैं जब लोगन ला बोलों, मैं जब फिल्म बनाहूँ करके, तो लोग मोर बात ला विश्वास नहीं करत रहिस। तो मैं एक झन से बात करें, "भाई, मोला फिल्म बनाना है।" तो मोला मनमोहन ठाकुर जी से मिलवाइस। छत्तीसगढ़ के बहुत भी चर्चित नाम है, आप सुने हो मनमोहन ठाकुर जी। तो ओला लेके मैं फिल्म बनाए। पहली घोषणा करें कि मनमोहन ठाकुर जी हमर फिल्म के हीरो रही। जब मैं घोषणा करें, सब लोग मोला ढूंढे लगिस कि कौन आदमी आए, जेन ह मनमोहन ठाकुर, चूंकि वह ज्यादातर विलेन के काम करे, वह हाँ। विलेन ही रहिस हे। हाँ। ओला मैं हीरो के लिए ले लेंव। तब मोला ढूंढे चालू करिस लोग मन कि कौन आदमी हे, जेन ह मनमोहन सिंह ला हीरो लेइस। तब तो एकर कहानी लेखन भी आपे करे हो? कहानी भी मोर रहिस माटी मोर मितान में, गीत भी मोर रहिस हे। का रहिस कहानी के थीम, का रहिस हे? कहानी भी वो समय ऐसे रहिस हे कि एक किसान के बेटा जोन है, आज जेन स्थिति आज भी है, वैसने आज भी वैसने स्थिति है कि बड़े बड़े मालगुजार मन के बड़े बड़े बेटा जेन हवय, उन का करत हे, पढ़त लिखत हे, लेकिन आज किसानी धीरे धीरे बंजर होत जात। पढ़ लिख के नौकरी करत हे वो 20,000, 50,000 के, लेकिन 100 एकड़ के अपन जेन भूमि है, खेती की भूमि, तेन ल छोड़ दिस, उपजाऊ भूमि ल छोड़ के नौकरी करत हे। मैं ओमा ये बोलत रहे कि माटी मोर मितान, माटी ल मोर मितान मानव। वाह। माटी ल हम धरती माँ कथन ना, माटी ल हम धरती माँ कथन, ठीक है, एक बेटा बन के त ओला मितान मान के चल, ओला उपयोगी ऐसे बना ले कि त राजा बन जाबे। ये मोर उद्देश्य रहिस कि हम पढ़ लिख करके, नौकरी नहीं करके, हम किसानी ले हम इतना बेहतर करी कि लोग बोले कि यार ये है वैज्ञानिक किसानी करके। ये मोर उद्देश्य रहिस ओमा। तो कहानी लेखन आप करे हो? हाँ। फिल्म के सबसे जरूरी जो आवश्यक चीज है वो है कि स्क्रिप्ट राइटिंग। तो स्क्रिप्ट राइटिंग भी आपे करे हो? हाँ, स्क्रिप्ट भी मोरे, डायलॉग डिलीवरी हाँ, सब? हाँ, हाँ। अरे वाह। हाँ। ये पहला प्रयोग आपके सफल रहिस हे? सफल रहिस भैया, सफल एखर सेती मैं कहत हूँ, उतना सक्सेस नहीं होइस फिल्म, मोला मालूम है, क्योंकि ये बात ला मैं ही बोल सकता हूँ। अब मैं ऐसे बोला हूँ, बढ़िया रहिस, बहुत कमाए, तो अच्छी बात नहीं है। सफल नहीं रहिस हे, लेकिन मैं सफल होएंव कि फिल्म कैसे बनाए जाथे, बहुत अच्छा। फिल्म रिलीज कहाँ करे जाथे, कलाकार मन के नखरा का होथे, का का लगथे, कैसे लगथे, वो तो पहली बार हो रहिस हे। हाँ। मोला सबसे ज्यादा बेनिफिट होइस कि मैं फिल्म के बारे में जाना कि छत्तीसगढ़ी फिल्म बनाए में का होथे। तो नो डाउट, माटी मोर मितान में मैं सफल उतना नहीं होएंव, लेकिन दर्शक तक पहुंचाए बर सफल होएंव। और इतना मैं सफल होएंव कि मैं दूसरा जब बनाए मैं, तो फिर लोगन तक पहुंचे और बहुत लोगन आशीर्वाद दिस। दूसरा पिक्चर आपके रंगोबती रहिस? दूसरा पिक्चर मोर रहिस हे रंग रसिया। रंग रसिया। रंग रसिया सुपर डुपर हिट रहिस हे, अच्छा। जेमा अनुज शर्मा जी रहिस, पद्मश्री अनुज शर्मा जी, और मुंबई से कलाकार रहिस हे, यहाँ से भी बहुत सारा कलाकार रहिस हे। अच्छा, मजे की बात रहिस हे, एमा पुष्पेंद्र सिंह जी ही निर्देशन करिस पहली बार। वाह। रंग रसिया में पुष्पेंद्र सिंह ठाकुर जी हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े, एक तो लोक रंग के कलाकार है, दूसरा बहुत बड़े एक्टर है हमर छत्तीसगढ़ के, भोजपुरी में भी करथे, हिंदी में भी करे है। वो पहली बार ओला मौका मिलिस डायरेक्ट करे के, ओकरो शौक रहिस बहुत, फिल्म डायरेक्ट करहूँ कहिके। अउ महू ल लगत रहिस मोला नया आदमी, ऐसे आदमी चाहिए जेन जुझारू रहे, ऐसे आदमी चाहिए जेन ला पहली बार मौका मिले, ऐसे आदमी चाहिए जेन पहली बार में दिखा दे कि मैं ये सब कर सकता हूँ। ये मोला मिलिस पुष्पेंद्र भाई जी से। और पुष्पेंद्र भाई नो डाउट भैया रंग रसिया जौन है सुपर डुपर फिल्म रहिस हे, ओमा के गाना, ओमा के संगीत, ओमा के सारी लोगन बहुत आशीर्वाद दिस मोला। तो फिल्म के प्री प्रोडक्शन, पोस्ट प्रोडक्शन, ये सारा काम इहें होइस कि बाहर? सब रायपुर में होइस भैया, सब रायपुर में। स्वप्निल स्टूडियो, मनोज भैया की स्टूडियो है, आज भी बेहतर वहाँ आउटपुट मिलथे और वहीं से सब कुछ करे मैं। वाह। एकर बाद फिर रंगोबती बनिस। ओकर बाद फिर जब वो सफलता मिलिस तो मैं सोचे भाई के एक बार और ट्राई मारे जाए। तो छत्तीसगढ़ी में भैया आप देखे हो कि महिला पात्र बहुत कम बने हैं, जितना हमर छत्तीसगढ़ी फिल्म है। जी। ओमा मैं एके फिल्म देखे हूँ जेमा महिला हीरो ह महिला पात्र बनिस। तो मोर ये लगत रहिस हे कि रंगोबती जोन है, आप देखो रंगोबती एक नाम रहिस हे, रंगोबती के गीत रहिस जेन छत्तीसगढ़ी में घर घर बजे। आज भी बाजा छट्ठी में होवे कि बारात में होवे, रंगोबती बजबे करथे। तो मैं ये सोचे, ये बात ला ले करके अनुज भाई में गया हूँ कि भाई तोला एक फिल्म करना है। तो अनुज भाई सोचिस कि भाई बता भाई का करना है। तो मैं बोले भाई तोला मैं बोलहूँ तेन तोला करना पड़ही। तो अनुज भाई भी सोचिस भैया कि का ऐसे कहत हे तेन तोला बोलना करना पड़ही। मैं बोले भाई तोला लड़की के बनना पड़ही। तो चूंकि ओखरो लिए बहुत बड़े चैलेंज रहिस कि लड़की कभी बने नहीं है वो, और छत्तीसगढ़ी में हीरो लड़की बनना। तो पुरुष पात्र लड़की बनाए का उद्देश्य रहिस हे? पुरुष पात्र लड़की बनाए के उद्देश्य ये रहिस हे कि ओमा कहानी ही ऐसे रहिस हवय। अच्छा, अच्छा। कहानी ऐसे रहिस हवय कि वो लड़की जोन है बहुत तकलीफ पाथे वह, ओकर प्रेमिका, और ओकर बाप ला ओकर बताना रहिस कि लड़की की का कीमत होथे, अउ प्यार काला कथे, लड़की के प्रति प्यार कितना कठिन होथे। तो ये रंगोबती बन के ओकर घर में जाथे। अउ घर में जाए के बाद ओला, वो घर मालिक ले ओला प्यार हो जाथे। जब ओकर से वो छूटथे, तब पता चलथे कि प्यार कितना अंधा होथे या प्यार कितना मजबूर कर देथे लोगन। वाह, वाह। ये रंगोबती के कहानी रहिस। तो ये जो कहानी निर्माण के अलावा जो फिल्म निर्माण के छत्तीसगढ़ में बहुत बड़े बजट रथे भैया। हाँ। तो एकर बजट के व्यवस्था कैसे होइस आपके? कोई निर्माता मिलिस कि आप खुदे बनाए हो? भैया, मैं ना, निर्माता वो समय मोला बहुत मिलत रहिस हे, लेकिन मैं स्वतंत्र मूड के आदमी रहे हूँ। और दूसरा, आप जब स्वतंत्र करथो न भैया, तो आप चेंज कर सकथो आप विषय ला, जगह ला। जब प्रॉब्लम आथे, तो जब चार झन के साथ करथो, तो दिक्कत जाथे, ऐसे मोला लगत रहिस। तो वो समय ईश्वर के कृपा ऐसे रहिस हवय कि सब कुछ अरेंज होत गइस और फिल्म बन गई भैया। फाइनेंस की व्यवस्था हो गया। फाइनेंस का सब हो गए रहिस हे। धीरे धीरे करके, एक साथ तो लगे नहीं भैया। हाँ। कोई भी फिल्म में बोलथे ना कि मोला 5 करोड़ लग गए, 2 करोड़, मोला लगथे कि सब उचित नहीं है। आप ईमानदारी से तैयारी शुरू करो, गीत संगीत डायलॉग शुरू करो, धीरे धीरे अगर ईश्वर की कृपा होती, ईमानदारी है, नेक है, अगर नेक नियत से बना है फिल्म, तो पक्का बन के रथे। तो फिल्म बनाए के बाद आपके बहुत सारा दूसरा फिल्म में आपके गीत बजथे। हाँ। गीत के रचना करे हो आप। हाँ। तो ये रचनाकार जो अशोक तिवारी है, एला ऑफर मिलना शुरू होइस पिक्चर से कि आप गीत लिखो करके? कौन कौन से फिल्म के आपके गीत सुपर डुपर हिट होइस? भैया, रंग रसिया, रंगोबती, माटी ये तो आपके निर्माण के। हाँ। दूसरा फिल्म के गीत? दूसरा फिल्म, बहुत सारा फिल्म है, मोर गंवई गांव है, बहुत सारा फिल्म के, मैं बताना भुलाता हूँ बिकट मैं। नहीं, कौन कौन से लीड फिल्म जो दूसरा प्रोड्यूसर के रिलीज होए, तेमा आप गीत लिखे हो ऐसे? अभी मोर चार पांच ठो फिल्म आने वाला है भैया गीत, और मोर पुराना भी गीत आहे, बहुत सारा गीत बना है। मैं एल्बम में आपके बहुत गाना एल्बम में बहुत लिखे हैं। तो एक आध दो ठो सुपर डुपर हिट गाना के नाम बिल्कुल, आप बहुत बजे आप सुने हो, सोन मछली सुने हो आप ना? हाँ, हाँ, सोन मछली बहुत सुपर डुपर हिट रहिस हे, एला विवेक भाई गाए है। आज एकरो कहानी ये हवे भैया, बड़ा विचित्र है, आप ला सही सही बतात हूँ। कहानी ये हवे कि मतौना एक बहुत बढ़िया मोर एल्बम रहिस, जेमा करण खान जी काम करे हैं। का तैं मतौना, बहुत बड़ा गाना रहिस हे। हाँ, एला विवेक भी गाए। विवेक भाई गाए रहिस हे। एखर शूटिंग रहिस हे धमतरी में। तो करण भाई बोलिस, "भैया आओ ना भैया, शूटिंग में आओ, मजा आ जाए, दोनों जन गायक आहे और राइटर आहे, तो मजा है," कहिके। तो मैं और विवेक भाई हमन गेन गा। जात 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 रहेन भैया, तो बाजार में ना मछरी बिकत रहे, मछरी तीरे तीर बैठथे नहीं गा। जी। देखेन तो मैं एक पिंवरा पिंवरा सोन टाइप की मछरी रहे, पिंवरा मछरी। तो मैं कहे, "ये तो सोन मछरी कैसे भाई?" तो विवेक भाई बोलथे, "भैया सोन मछरी, सोच तो, सोच तो।" मैं कहे, "भाई सोन मछरी तो होबेच नहीं करे।" "नहीं भैया सोच तो।" हमन जात जात ना, फिर वो सोन मछरी ला जात बात ले गाना बनी गए, समझ लो। वाह। हाँ, तब से वो सोन मछरी सुपर डुपर हिट रहिस हो। बहुत अच्छा। बहुत प्यारा गीत रहिस हो, बहुत प्यारा गीत। एल्बम में बहुत अच्छा आपके गीत के सुपर डुपर हिट रहिस गाना मन, एकर अलावा भी बहुत ज्यादा चलिस, है ना? हाँ, बहुत तो चलिस भैया। अशोक भैया, गीत निर्माण के जो प्रक्रिया है, थोड़ा कठिन है गा। ऐसे भी होथे कि फिल्म के क्लाइमेक्स के हिसाब से कभी-कभी चुनौती मिलथे कि इस क्लाइमेक्स के हिसाब से गीत बनाओ। हाँ। कि आपके गीत बने बनाए ओमन लेथे, कैसे करथो एला? दोनों कंडीशन होथे भैया। अभी आप ला एक बढ़िया सत्य कथा बतात हूँ। हाँ। बात ये रहिस हे, बीच में एक झन आदमी आइस मोर में, बोलिस, "महाराज, गीत लिखना है।" तो मैं बोले, "बताओ है कैसे है?" बोलिस, "महाराज, कहानी ये है ओखर कि 15-20 साल हो गए बिहाव होए, 15-20 साल में ओखर घर में लइका होइस, बच्चा होए, ओखर उत्साह मनात। 15-20 साल में होए, मालगुजार है, बहुत बड़े मालगुजार आदमी, ओखर घर में संतान होए, ओखर उत्साह मनाथे, ओखर गीत लिखना है।" आप सच बता दो भैया, मैं गदगद हो गया, क्योंकि विषय भी कभी-कभी का लगता मालूम, जब विषय मिलथे ना, हम लोग खुद का कुछ नया विषय मिलथे तो आनंद आ जाथे यार, ये लोग सोचे ल मिलही। मैं बोले, "भाई, मैं जरूर लिखूँ ये गाना ला।" तो मैं बोले, "कल आबे भैया," केहेंव ओला। अब दूसर दिन आइस गा, तो मैं गीत लिख के रखे हूँ ओखर बर। स्थिति ल बताथों ना, कैसे बनथे बात ह। वो मैं गीत ऐसे लिख रहे हैं भैया कि मोरे अंगना मा फूल फूल गे रे, मोरे अंगना मा फूल फूल गे रे, जौन मांगेंव मैं तौन मिल गे रे, मोर अंगना मा फूल फूल गे रे। वाह। जौन मांगे मैं तौन मिल गे। ओला आइस त सुनाएंव मैं गा। तो बोलिस, "महाराज, गाना तो बढ़िया है, लेकिन एमा अगर सुहाग रात के अगर कोई सीन, डायलॉग आ जातिस गाना में।" तो मैं बोले, "मोर भाई, 15-20 साल में तोर घर में संतान होवत हे, अबे वो सुहाग रात कहाँ डालहूँ मैं? तो भैया, कभी कभी असमंजस में फंस जाथन हमन, राइटर मन ना, हाँ, हाँ। कि बोल के दूसर जाथे अउ सुनाबे तो दूसर बोले लगथे। तो ये भी स्थिति आ जाथे कभी कभी कि तैं सोचे रहिबे दूसर अउ डिमांड दूसर हो जाथे, ये भी स्थिति आथे कभी। ये जो गीत के रचना आप करथव, तो एमा शब्द चयन भी करथव। ऐसे भी होए हे कि बहुत सारा कवि के मंचीय कार्यक्रम भी होथे। बिल्कुल। छत्तीसगढ़ी कविता के। ठीक। मस्तुरिया जी भी मंच में कविता पाठ करय और रामेश्वर वैष्णव जी, सुरेंद्र दुबे जी, अब आज भी करथे। बिल्कुल, बिल्कुल। तो आप कैसे मंच में काव्य पाठ के अनुभव हे का? मैं एक दो बार मतलब बुलाए हे भैया, एक दो बार बुलाए हे, तो ओखर वही तैयारी करके रखे रहे, रखथंव मैं, एक दो बार बुलाए हवे। तो मैं ऐसे विषय सुनाथंव भैया, ऐसे विषय कोशिश करथंव सुनाए के, जेन ला लोग सोचे ल पड़े, हम उमा जाई कम से कम। क्योंकि ये गीत, जैसे आज में हम गीत लिखथन तो डिमांड आथे भैया कि भैया हीरो हे, एकर संग जात हीरोइन संग, तो ऐसे कहानी बताथे, हम गीत लिखथन। जब हम रचना खुद करथंव मैं ना, तो मैं अपन कहानी लिखथंव। फिर जब अपन रचना रही कविता के, तो कविता कहानी रही। बिल्कुल। जैसे आप ला एक ठो बढ़िया चीज सुनात हंव, हमर जिन छत्तीसगढ़ में ही नहीं, पूरा इंडिया में, पूरा वर्ष में हमर स्थिति ये हो गे कि एक आदमी ह सियान हो गे हवय, सियान के उमर में गा, वो अपन आप ला सियान नहीं मानत हे ना, मानबे नहीं करत हे। कारण अब चुंदी पहिली का रहे, राजा दशरथ ह कि एक ठी बाल पकिस राजा दशरथ के, कान के पास कान के बाल, आईना में देखिस कि कान के बाल पक गए, वो सोचिस कि अब मोला राजपाट त्याग करके वैराग्य धारण करना है, बिल्कुल। साधु बनना है, मोला भगवान के जपन करना है। वो ह ये सोचिस, एक ठी बाल पके म, इहाँ आदमी के सइघो चोटर बाल पक गे हे गा, तब ओला करिया करा लेथे आदमी, नहीं करा लेथे? हाँ। मतलब वो अपन आप ला बुढ़वा माने ल तैयार नहीं है। तो मैं एखर एक व्यंग रचना लिखे रहे हूँ, अगर आपके वह तो मैं सुना बिल्कुल, सकता हूँ। स्वागत है, हाँ। स्वागत है। एमा ये रहिस भैया, कलजुग आ गए अब मरे बिहान हो गए रे, बुढ़वा जवान हो गए रे, देखो तो बुढ़वा जवान हो गए रे। कलजुग आ गए अब मरे बिहान हो गए रे, बुढ़वा जवान हो गए रे, देखो तो बुढ़वा जवान हो गए रे। पाके चुंदी करिया हो गए, करिया हो गए लाली। भैया, स्थिति का हवय? जेकर पाक गे हवय, तेन करिया कराथे। अउ जेकर करिया हवय, तेन भुरवा कराथे, लाली कराथे भाई। पाके चुंदी करिया हो गए, करिया हो गए लाली। टूरी मन के टूरा चुंदी, टूरा पहिने बाली। आज देखत नहीं, टूरा मन के चुटी मारथे भाई, समझ नहीं आते मोला तो। चुटी नहीं मारथे का लड़का मन ह? अउ जेन लड़की मन बाली पहिनथे, तेन आज लड़का मन पहिनत हे। टूरा मन के टूरी चुंदी, टूरा पहिने बाली। अउ घर के अंगना म बाई पहलवान हो गे रे, बुढ़वा जवान हो गे रे। वाह भाई वाह। देखो तो बुढ़वा जवान हो गे रे। एक पद अउ कहूँ भैया। अउ छेरिया ला, हाँ, दाई ला दाई नहीं कहे, छेरिया ला कथे माई। गाँव में भैया, छेरिया ला माई कथे, बड़े माई, छोटे माई। अउ घर में दाई ला दाई कहे में लाज लगत। घर में दाई ला दाई कहे में लाज लगत हे। अउ छेरिया ला माई कथे, हैं? छोटे माई छेरिया कहे, बड़े कहे दाई। समझे गा? सारा साखी हितवा बन गए, बैरी बन गए भाई। बैरी बन गए, भाई मन तो बैरी बन गए। हाँ। का अइसने म सोनहा बिहान होहे रे, बुढ़वा जवान हो गे रे। देखो तो बुढ़वा जवान हो गे रे। कलजुग आ गए अब मरे बिहान हो गे रे, बुढ़वा जवान हो गे रे। सुनो तो बुढ़वा जवान हो गे रे। ये सब मंच में करत रहेन भैया। बहुत अच्छा। अभी बहुत सारा गाना में मजाक भी चलथे गा। हाँ। हंसी मजाक, हास परिहास के, जैसे नाचा गम्मत में होवय, वैसे छत्तीसगढ़ी फिल्म के एल्बम में भी होथे। तो ऐसे हास्य गीत लिखे हो का आप? हास्य गीत भी हवय ना भैया। हास्य में देखो आप, आप बता दो, हमर छत्तीसगढ़ी में सबसे बड़ा दिक्कत का होथे आजकल, का गीत डिमांड करथे मालूम? हीरो हीरोइन के गीत। अभी मैं आप ला सुनाए हंव, गीत आप ला जेन सुनाए हंव ना, एला कहाँ कोनो करही वाला नहीं करे, काबर कि यह मार्मिक चीज है, विषय अलग है, हास्य अलग है, एमा अलग। जैसे एक ठो हास्य गीत सुनात हंव आप लोग, समझो नहीं? है, कुमई से गुरु के 12 हाल हो गए, चेला चंडाल हो गए। गुरु के 12 हाल हो गए, चेला चंडाल, हास्य गीत है। हाँ। गुरु के 12 हाल हो गए, चेला चंडाल हो गए। गुरु ह कहिथे चेला झन जाबे मेला रे, झन जाबे मेला। पेलम पेला चेला ढेलम ढकेला रे ढेलम ढकेला, गुरु के बारा हाल हो गए, चेला चंडाल हो गए। मेला गइस तो धर के भाग गे झन लगा, तो ओखर गुरु बदनाम होवत हे। तो ये हास्य भी में हवय, बहुत सारा हमर हवय, लेकिन आज की डेट में लोग एला करना नहीं चाहे भैया, एल्बम नहीं करना चाहे, का करबे। लेकिन इसे हास परिहास के तो बहुत दर्शक मन के डिमांड रथे अशोक भैया, तो एकर रचना प्रक्रिया ज्यादा नहीं तो लोग डिमांड करे तब न गा। अच्छा। है तो, है, विषय है हमर में, लेकिन कोई मांगे तब ना। विषय मांगे नहीं कोनो, छोटे छोटे विषय नहीं मांग सकत, का करे। आज हर आदमी ना हीरो हीरोइन नाच गाना चाहिए भैया। आइए, है ना, देखा, लाल परी, लाल परी, लाल परी, हैं? चुरत हवय मन तरी तरी। ये सब, ये चलत भैया आजकल का। तो युवा पीढ़ी ला तो मजा वाला गीत और संगीत चाहिए, धूम धड़ाका वाला। आपके गीत के जो कंपोजिशन होथे, जतका भी धुन बनाए जाथे अशोक भैया, एमा आपके हस्तक्षेप रथे कि अलग से दे देथो आप बना के गीत ला, कि आप भी ओकर धुन में थोड़ा बहुत अपन योगदान देथो? मैं बहुत सारा ये रथे भैया, कुछ लोग धुन देथे तो मैं गीत लिख देता हूँ, और ज़्यादातर मैं धुन के साथ गीत लिखता हूँ खुद के, और कोई धुन देथे तो वो गीत लिख देथे ना। वैसे ना। हाँ, दोनों। और गीत भी बना देथो तो धुन बनात होही ओमन, ऐसे? ये मोर बहुत कम होए मोर साथ कि मैं धुन के हिसाब से आप धुन के ही साथ गीत लिखता हूँ। वाह, वाह। या फिर मैं कोई धुन देथे, ओमा गीत लिख देता हूँ। मैं ऐसे नहीं लिख सकूँ एक टाइप के। जैसे कोई भी, जैसे अभी आप ला कविता बतात हूँ, तो मैं एमा धुन में है, कविता घला हमर। अब एला चाहे तो गीत बना सकथे आदमी का, ऐसे है। तो जैसे फिल्म निर्माण भी करे हो, निर्देशन भी करे हो आप? निर्देशन नहीं करे हो? निर्देशन नहीं करे हूँ मैं, निर्देशन नहीं। तो आप ला इसे छत्तीसगढ़ में इतना लंबा समय हो गए गीत लिखत और फिल्म ला बनावत देखत, तो छत्तीसगढ़ी फिल्म मन के अभी कैसे स्तर हे गा, कैसे लगथे? अभी जो स्तर के पिक्चर बनत हे, का एकर भविष्य लगथे आप ला? भैया, आप ला एक चीज बताऊं मैं, छत्तीसगढ़ी के भविष्य बहुत उज्जवल है, आप ला बताऊं। जी। देखो, अच्छा भी होथे समाज में, बुरा भी आथे, लेकिन आप देखे हो, अच्छा के सदा जीत होथे। वैसने हमर छत्तीसगढ़ी में है, बहुत सारा फिल्म बनथे। आप देखो, 25-30 फिल्म बनबे करथे छत्तीसगढ़ी में, ओमा दो चार फिल्म ही सक्सेस होथे। सक्सेस जो होथे, जेन सामाजिक रथे, सक्सेस जो होथे, जेन ला हम परिवार के साथ देख सके। एल्बम वो होथे, जेन हम परिवार के साथ देख सके। कोई भी फिल्म आप जितना बनत हे, आप देखे हो आप, जिन पारिवारिक फिल्म है, सतीश जैन की फिल्म देख लो आप, मनोज वर्मा जी की फिल्म देख लो, और बहुत सारा ऐसे ऐसे डायरेक्टर हवे, जिन फिल्म बनाथे, जिन अच्छा, प्रणव झा जी बने, इमन ऐसे फिल्म बनाथे, जिन लोग देखथे, लोग जाथे। ऐसे केतको झन बनाथे भैया, शौकिया बनाथे, मोरो में केतको झन आथे। अब तोर में पैसा हो गया भैया, आजकल दलाली ज्यादा चलत हे जमीन वाले का, तो पैसा पा के 2-4, 10-20 लाख, अब तहीं हीरो, अब तहीं अपन परिवार ला हीरोइन हीरो बनवा ले, का दिक्कत है भाई? तो ये ऐसनो लोग भी है कि जेन पैसा के दुरुपयोग भी करत है। जी। वो ह संस्कृति ला संवारत नहीं है, वो मन संस्कृति ला गड्ढा में डालत है। लेकिन आज भी हमर संस्कृति ला संभालने वाला कंधा हवय, आज भी वो आँखी हवय, आज भी वो चेहरा हवय, जेन हमर संस्कृति ला चमक ला सकथे। और दर्शक आज सब जागरूक है भैया, नो डाउट। और 25 साल से आप जैसे गीत लिखे हो, तो मैं तो एक चीज कहूँ भाई, आपके गीत में मर्यादा बहुत है, अश्लील और द्व्यर्थी संवाद नहीं रहा है। लेकिन अभी जैसे गाना मन ज्यादा हिट होवत है, इसने टाइप के गाना हिट होवत है, अश्लील और द्व्यर्थी संवाद वाला। मोला लगत नहीं भैया, खाली द्व्यर्थी और अश्लील के लेके। आप मोर बहुत सारा गीत देखे हो, लकर धकर, बहुत प्यारा गीत है, कहीं कुछ नहीं, लकर धकर में है का? हम सोझे गोठियाथन गा, लकर धकर कहाँ जाथस गा, अरे का तोला लकर धकर परे? आज भी हमर छत्तीसगढ़ी में भैया, आप ला सच बताऊं मैं, एक चीज, अब हम बीच में थोड़ा ये हो गए कि सुनथो कि नहीं सुनो, मैं ह लक्ष्मण मस्तुरिया मोर में बेसिक ये हरे। मैं लक्ष्मण मस्तुरिया बहुत बड़े रचनाकार, बड़े रचनाकार, सारी चीज वहीं से आप ला निकले। हिंदी में मोर आनंद बख्शी ल मैं प्रायोरिटी देथों, मैं सुनथों ओखर जेन शब्द रचना है ओकर। तो ये मन तो हमर गुरु है, इखरे चीज ल लेकर के हम बनाबो ना तो हमर उमर खप जाए, इखर हम शब्द ल नहीं कर सकन। एखर लिए तोला अश्लील ले का जरूरत है हमला भैया, गलत चीज ले का जरूरत है? और हम ऐसे चीज क्यों ना बनाई जेला हम अपन परिवार के साथ बैठ के देख सकें। बहुत अच्छा। यही तो हमर संस्कृति है। आप हिंदी में भी कोई रचना करे हो का? हिंदी के कोई फिल्म में, कोई नाटक में? फिल्म में भी हिंदी के नहीं करे हम भैया, हिंदी गीत लिखे हो का? हिंदी में ऐसे नहीं लिखे हैं, लेकिन वो मोर दिलचस्पी ज्यादा, मजा ही छत्तीसगढ़ी में ज्यादा मजा रस है भैया। इंदीवर जी के उल्लेख करे हो आप और आनंद बख्शी साहब के। मैं सुनता हूँ। अच्छा। अद्भुत। तो ये जो एक अउ आप प्रयोग करत हो, ऐसे मोला जानकारी मिलिस कि गोस्वामी तुलसीदास जी महाराज के रामचरित मानस के चौपाई मन ला आप छत्तीसगढ़ के भाव में भी डालत हो। भैया, मैं अच्छा हिसाब छेड़ देव, क्योंकि मैं एला कम बात करे हूँ कहीं भी। मैं छत्तीसगढ़ी म रामचरित मानस ल, तुलसीदास जी कृत रामचरित मानस ल छत्तीसगढ़ी में पूरा डायलॉग के साथ लिखे हूँ। वाह। सीरीज बनाए के है पूरा तो सातों कांड ला? सातों कांड ला सीरीज के साथ में, वो करीब 200-250 गाना भी ओमा हो गए हैं। और सातों कांड ला। डायलॉग लिखे के बाद गाना भी लिखे हो? डायलॉग के साथ सिचुएशन के हिसाब में गाना। चौपाई भी और गाना भी। तो कोई अगर ईश्वर बजरंगी दादा जैसे कोई भेज दे, कोई दूध भेज दे, या कहीं ईश्वर की कृपा हो जाए, तो मैं जरूर चाहूँ कि मैं या तो खुद बनाऊँ या कोई मिल जाए, कोई दो चार लोग मिल जाए, चूँकि भैया रामचरित मानस और कथा ये सब बिना अकेला तो कर नहीं सके कोई। ये भगवत कृपा और चार लोगन के सहयोग के बिना संभव नहीं है। ओखर सेती मोर हिम्मत नहीं होते। ईश्वर के कृपा जेन दिन होय, भगवान जेन दिन कोनो भेज दिही हनुमान बना के कोनो ला, मोला विश्वास है आज नहीं तो कल मैं एला करहूँ। बहुत अच्छा, बहुत बहुत शुभकामनाएं। आप ला हम शुभकामना देवत हन। ऐसे रोमांटिक गाना बहुत लिखे हो, भजन में भी कुछ प्रयोग करे हो का? हाँ, भजन बहुत लिखे भैया, भजन में बहुत सारा भजन लिखे मैं। दो चार ऐसे नाम बताओ। छत्तीसगढ़ी में भजन भी लिखे हैं मैं। भैया, मैं रामायण के लिए लिखे रहे हूँ, रामायण के लिए आप ला जेन लिखे, अभी आए नहीं है ना, ओला मैं सुनाता हूँ आप ला कि जब भगवान जब निकलथे, जात रथे, विदा होथे वनवास जाए ला, तो ओमा जेन स्थिति रथे, ओखर मैं कर रहे हूँ। ओमा ये रहिस हवे, राम जी के संग म चले राजधानी, राम जी के संग म चले राजधानी। आँखी म आंसू अउ छाती म पथरा अउ आँखी म पानी, राम जी के संग म चले राजधानी, राम जी के संग म चले राजधानी। भगवान जब जाथे तो पूरा लोग ओखर संग में जाथे। कोनो देवय गारी, कोनो कैकई बखानत हे, कोनो गारी देथे, कोनो कैकई ल बखानत हे। तो इस तरह से बहुत मार्मिक मार्मिक चीज रहिस हवे। अब वो समय आहे तो आप सब ला रामायण के माध्यम से जरूर सुने ल मिलही। वाह, बहुत बहुत शुभकामना आप ला। भैया, एक चीज अउ, जैसे यहाँ के पारंपरिक गीत चलथे, भरथरी के, पंडवानी के, और है ना, और जस गीत चलथे जवारा के, तो ये तरफ भी कुछ ऐसे नए प्रयोग होवत हे का? लिखे हो का कुछ आप भजन में? जस गीत में? हाँ। जस गीत में बहुत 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 सारा मन हिट होए भैया, जस गीत में गाना में। हाँ, रनबन रनबन करके विवेक भाई गाए हे, बहुत हिट गाना रहिस हे। अच्छा। अभी पताल चटनी एखर संग, दिलीप भैया संग कर रहे हैं, तेनो रहिस हे। अभी झुलावो झूलना आए रहिस भैया, अद्भुत गाना रहिस, अद्भुत गाना। झुलावो झूलना वो, झुलावो झूलना, बगिया म मैया ला झुलावो झूलना। बहुत बढ़िया। झुलावो झूलना वो, झुलावो झूलना, बगिया म मैया ला झुलावो झूलना। अच्छा भजन है का, बहुत सुंदर। और काफी सुने गे हे ला, बहुत अच्छा रहिस भैया, बहुत प्यारा भजन रहिस। कलाकार के कला के माध्यम से हम बहुत से अतिथि मन से पूछेन गा, सब झन अपन पीड़ा ल बताथे कि खाली कला से रोजी रोटी नहीं चलय। तो अशोक भैया के एकर अलावा अउ का रहिथे व्यवस्था कि एकरे भरोसा म चलत हे गाड़ी? एकदम भैया, तैं ना मोर ना नस के पीरा ल पकड़ लेस तैं, सच बताओ। हाँ। मैं अपन लाइफ में देखे भैया, गजानंद तिवारी जी रहिस, गजानंद तिवारी। हाँ, भजन गावे गा। अरे बाप रे, आकाशवाणी के बहुत बड़े गायक और सबसे ज्यादा गीत ओखरे बजे। बेरा ढरक गे, नांगर ढिला गे, हो गे बियारी बेर। भैया, वो आदमी ल जब मैं भीख मांगत देखे ना, मोर छाती फट गए। मतलब एक कला, वो मन मोर गुरु भैया। यहाँ एक बात मोर समझ में आ गए कि गीत गाए भर में पेट नहीं भरने वाला है, गाए बर तोला कुछ कमाए ल पड़ही। तो आज स्थिति मैं सब ल यही कथों भैया, कलाकार मन ल भी कि भाई हो, गीत गाओ, तबला बजाओ, पेटी बजाओ, नाचो गाओ, सब करो। आप एक व्यक्तिगत उपार्जन रखो, जेखर से आपके परिवार चल जाए, पेट चले। एला आप माध्यम बना के मत चलो, नहीं तो आने वाला बुढ़ापा बहुत कठिन रथे। जवानी में सब चल जाथे भैया, आपके कार्यक्रम होत रही जवानी में, उम्र के बाद आपके गीत गाए नहीं दे, आप ला गीत नहीं दिही आदमी मन, आपके कार्यक्रम होए ल बंद हो जाए, फिर का करे हो आप? जितना हमर जेन पुराना कलाकार आप देखे हो, दुखिया बाई मरकाम, कितना लोग मन बहुत सही बिना इलाज के मर गए भैया। तो मैं सबला तो यही कहूँ कि भैया हो, गीत गाओ, बजाओ, खूब नाचो गाओ, लेकिन अपन जेन पेट पाले बर, दो आंगुर के पेट के लिए ना, कम से कम कुछ स्वरोजगार जरूर करो। वइसने महूँ हूँ भैया, छोटा मोटा काम, कंपनी मन में छोटा मोटा काम अपन करत रथन, पेट रोजी भगवान की कृपा से चलत रथे। ये शौक हे तेला बड़ा दिल से जिंदा रखे हो। ये, हाँ, ये तो मुश्किल, ये माटी के संग में जाए भैया, माटी संग जाए। ये बहुत बड़े हमर राज बर, हमर भाखा बर, हमर छत्तीसगढ़ी लोक संस्कृति पर्व बर आपके योगदान हे तिवारी भैया, कि आप जो दे के जाहू, सदियों सदियों तक लोग याद करही ओला, सबके जुबान में रही। बिल्कुल। तो अभी अउ कौन से फिल्म के गीत रचना करत हो? अभी मैं एक मंगलसूत्र करके गीत रहिस हे, एक जांवर जोड़ी करके हवे, हैं, अउ दू तीन ठी फिल्म के हे गा, लिखा गे गाना मन, रिकॉर्डिंग भी हो गया, अब आ जाए, पता चलत जाए भैया। अब आपके एक अभी अउ आने वाला है, हाँ, का, बीए एमए फाइनल धुन का आने वाला है गा, ओखरो गीत हवे, हाँ। आपके अलावा अउ भी कोई साथी कलाकार हे का, गीत अभी लिखत हे यहाँ छत्तीसगढ़ में? बहुत प्रतिभाशाली भैया हमारे यहाँ, बहुत प्रतिभाशाली लोग हैं। एमा दो तीन लइका ल मैं जानता हूँ व्यक्तिगत रूप से। एमा दिलीप भाई पटेल, दिलीप भाई पटेल हे, एमा वेद नागरची, मालूम भैया, ये मन आज के लइका मन ना, अरे, मैं अभी भी कहता हूँ, दुनिया में भैया कोई ये नहीं है, तो एक से एक दुनिया है, हम ओखर तक पहुँच नहीं पाते। हमर छत्तीसगढ़ में ना, हमर छत्तीसगढ़ के माटी में एक से एक लोग बसे भैया, ऐसे ऐसे शब्द बोल देथे कि आप, मैं खुद, मैं हर समय सीखे के कोशिश करता हूँ कि कौन का बोल दी, का सोच रही, कोई नहीं जान सके भैया। मैं खुद गदगद हो जाता हूँ सुन के। अब आप कहो तो एक ठो बढ़िया चीज बता देता हूँ आप ला। बिल्कुल। भैया, मैं माटी मोर मितान जब फिल्म बनात रहे, तो वो समय मोर में बहुत सारा लइका मन आवे जावे, भैया मैं गीत गाता हूँ, मैं गीत लिखता हूँ, कहिके का। तो भीड़ भड़का के नाल एक ज्यादा मिलत नहीं पात रहे लोगन ला। एक दिन मैं ठलहा रहा, एक लड़का रहे, और बिलासपुर तरफ के लड़का है, बोलिस, "भैया बहुत फोन कर, भैया एक बार मोर गीत तो सुनते हैं।" तो वो है, मोट्ठा लाए रहे पुस्तक धर के वह, तो वो सुनात रहे, ये समझ नहीं आत रहिस मोर, सब टेड़गा बेड़गा रहे गीत मन ओखर गा, अंते तंते वाले, आजकल वाले, जे वाले। एक गीत भैया ऐसे चीज सुना दिस, मैं जिंदगी में नहीं सुने रहे, मैं सोचे नहीं और सोच नहीं सका हूँ, मैं नहीं सोच सका हूँ। मैं बोले, "भाई रे, सुना तो भैया।" ओखर गीत लिखे मैं, ओमा शब्द ओतके रहिस ओखर। ओखर शब्द आप खुश हो जा, आप नहीं सुने, मैं का, मोर गारंटी। मैं हिंदी में नहीं सुने कहत हूँ, मैं नहीं सुने भाई, अउ बने होत नहीं जाना। अब आप लोग मैं सुनात हूँ, आप खुद बताओ कि कैसे हे अंदर। ओखर गीत के, ओखर शब्द ले, गीत ल पूरा लिखे, नाम ओखर डाले गीत म, गीत का। बहुत अच्छा। समझे भैया? ओखर गीत ऐसे रहिसे, माटी मोर मितान के गीत तुम्हारे है। राजा, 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 राजा रे। मेन पार्ट ल बतात हँव। राजा, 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 राजा रे, मया झन करबे मोर ले जादा रे। लड़की कहत हे कि मेरे से ज्यादा मया मत करना। जी। आप, मैं तो नहीं सुने रहे अइसन। फिर का कहथे? राजा, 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 राजा रे, मया झन करबे मोला आधा रे। भैया, आधा मया क्या होता है भाई? अरे भैया, गदगद हो गया मैं। तो भैया, हमर छत्तीसगढ़ के भूमि में, माटी में ना, कौन का लिख दिही, का बोल दिही, अरे असंख्य है भैया, असंख्य। माटी के अद्भुत है, छोटे कोनो समझना खतरा है, समझ लो आप। ये जैसे गीत रचना भी होवत हे, कविता भी बनत हे और फिल्म के कहानी भी बनत हे, तो अभी छत्तीसगढ़ी भाषा बोली के कोई विशेष शब्दकोश तो तैयार होए नहीं अशोक भैया। तो ये शब्द मन ला गढ़े के जो काम हे, ठेठ छत्तीसगढ़िया शब्द ला, तेला सुने सुनाए ढंग से आप प्रयोग करथो कि कोई ऐसे सहारा लेथो, कैसे करथो एला? एकदम सही पूछे भैया। हमर ये छत्तीसगढ़ी के साथ प्रॉब्लम का होत मालूम भैया? के एरिया के साथ में, जिला के साथ में ओखर ना शब्द बदल जाथे। हाँ, अलग-अलग। जिला के साथ में। तो आप हमर छत्तीसगढ़ी के जेन गीत के बात बतात हव, कौन गीत कहाँ हिट होथे, हम जेन सर्वे करथन, मोला जेन लगथे, ये लगथे कि हमला वो चीज, मैं जेन यूज करथव, तेन व्यक्तिगत बतात हव। पूरा छत्तीसगढ़ हम छत्तीसगढ़ी में गोठियाथन, दुरुग के भाषा अलग होथे, दुरुग छत्तीसगढ़िया, रायपुर अलग, बिलासपुरिया अलग, सरगुजिया अलग हे, खरसिया, बस्तरिया अलग। बस्तरिया, रायगढ़िया अलग। एमा है तो सबो छत्तीसगढ़ी, लेकिन जेन बेसिक जेन भाषा होथे न भैया, बेसिक भाषा, खाबे का, जाबे का, अब जैसे बोला तो लकर धकर, ये ह हमर सबो तरफ चलने वाला चीज है। कुछ कुछ भाषा ऐसे हवय हमर, जेन सामान्य भाषा मान। अब जैसे यहाँ बोलथे करबे का, तो वो रायगढ़िया तरफ बोली करिहा का। करिहा का, हाँ, जावत हो का, अइहा का, अंतर आ जइहा का। हाँ, हाँ। भैया, तो ये प्यार कितना है, मीठा कितना है। आप देखो, हमर छत्तीसगढ़ के यही तो कला है, और यही हमला जिंदा रखे, और यही हमला एक सूत्र में बांधे। नहीं तो आप बताओ, एक गाना है, करोड़ों करोड़ देखथे, तो का छत्तीसगढ़िया मन तो देखत होहन गा? हमर 2.5 करोड़ के जनसंख्या है, यही मन देखत होहन ना। आप सोचो तो समझ में आथे तब तो देखत हे। हिट ये हवे भैया कि छत्तीसगढ़ी की जन भाषा है, एकर कोनो बना दे शब्दकोश तो मोर समझ नहीं आए, पाँच छह ठी शब्दकोश बनाए ल पड़ जाए। हिंदी से ज्यादा अगर शब्दकोश नहीं निकले तो का बताऊं तो। ये दिशा में आप मन लेखक मन मिल के कुछ प्रयास नहीं करत हो का? वैसे कुछ शब्दकोश बन जाए, आने वाले पीढ़ी ला कम से कम भाषा के। भैया, हमर जन छत्तीसगढ़ सरकार भी है, मन बनाए भी रहिस, पहली भी रहे, राजभाषा आयोग वगैरह ऐसे कुछ बने हैं। चूंकि मैं राजनीतिक व्यक्ति नहीं हूँ, तो मैं ज्यादा ओखर बारे में नहीं जान पाऊँ। अब मैं अपने धुन में मगन रहता हूँ भैया, मैं तो हम रोज खोजत रहथन भैया, मैं गोठियात बाजार मन में जा घुसर जाता हूँ मैं। ऐसने का? का है, कैसे कुछ तो मिलही भैया, यह मिलना, लेना बहुत जरूरी है, देने वाले तो बहुत मिल जाए, लेना। आप एक एक शब्द में कितना आनंद आता है। टुकुर टुकुर का, टुकुर टुकुर कहे तो आदमी का, काय टुकुर टुकुर? सामान्य भाषा है। अब छत्तीसगढ़ी में अगर लिखे जाए तो, है, उभुक चुभुक, नहीं गा? लकर धकर, लकर धकर तो मैं ये सब अभी इस्तेमाल सब लिख के रखे हूँ मैं, लाइन से मैं धीरे धीरे सबके इस्तेमाल करत हूँ मैं। हाँ, टकर टकर सब अभी आने वाला है भगवान की कृपा से। ये सामान्य भाषा है जिन हम यूज नहीं करन, गीत में कहाँ करथन भैया? नहीं करन। लकर धकर काबर चलिस? सामान्य भाषा। इतनी छोटे छोटे आना, अभी आरा पारा भी आने वाला है एक ठो। एती ओती। एती ओती, एती ओती लिखे रहे भैया, कहाँ जावत हस गोरी, वो ये लिखे रहे हैं, एती ओती। हाँ, बहुत सारा चीज रहिसे जे छत्तीसगढ़ी में हवे, चोरो बोरो भैया, सुने हो? जैसे अभी मैं एक चीज अउ जानना रहिसे, लाल परी ला आपे लिखे हो का? हाँ, लाल परी, हाँ, हमला बता, लाल परी सामान्य बात है, है तो बड़ा अच्छा हिट हो गया। हाँ। मन में, दिल मोर का चुरत हे तरी तरी, भैया, हाँ, हाँ, हाँ। है, चुरत हे, नहीं, तरी तरी नहीं है, छत्तीसगढ़ी में तरी तरी कथे, हैं? तै मोर लाल परी, कितना प्यारा गीत है वो। तो हमला छत्तीसगढ़ी के बेसिक जिन शब्द है भैया, वही है स्वाद देथे, वही मिठास लाथे। तो ये ह प्रचलन में रहा है, एकर बर प्रयास जरूरी हे गा। काबर कि हिंदी अउ अंग्रेजी के प्रभाव पड़त हे युवा मन ला, रोजगार के चक्कर में ये भाषा ल छोड़त हे सब झन। तो एकर बर व्यापक दिशा में कार्रवाई होना चाहिए, ऐसे आपके विचार हे? बिल्कुल होना चाहिए भैया। भैया, मैं तो एमा क्यूट बेबी घला लिखे, अभी एक ठिया बीच में अभी क्यूट बेबी लिखे, एक ठो पुराना रहिस मोर, जाने जिगर, तै मोर क्यूट बेबी, तै मोर। आजकल के लइका मन के लिए ही तोला लिखना पड़ही भैया। आप अपने नांगर धरे धरे चलबे तो नहीं चले, तोला एक जगह कुछ फूल धरे ल पड़ही, बंदूक, हर जगह का अलग अलग मौसम है। मौसम। तो लइका, आजकल के जवान लइका बर फिर लिखे ल पड़थे हमला। तै मोर क्यूट बेबी, तै मोर सोना, तोरे सिवा अब कुछ नहीं होना, तहीं हा हवस जाने जिगर मोर, जाने जिगर। ये वो लिखे। जवान लइका बर तो नहीं लिखबे तो तोला कौन सुनही? के हिसाब से। समय के हिसाब में। लेकिन छत्तीसगढ़ी ल छोड़ना नहीं। बहुत अच्छा। हाँ, छत्तीसगढ़ी छोड़ना नहीं। एक गीतकार के दिल बड़ा नरम रथे अशोक भैया, अउ बहुत संवेदनशील रथे वो ह। ओकर घटना जो आथे कोई भी, ओकर मन ला भीतर तक हिलोर देथे, त वो लिखथे शब्द। सही। तो आपके जीवन के ऐसे बहुत दुखद क्षण कुछ होही, तो बताओ। मैं सच बताऊं भैया, मोर दिल ल जेन छूथे तेन ल बतात हूँ। जेन बुजुर्ग मन की स्थिति रथे न भैया, वो मतलब दिल छू जाथे मोर, माँ कसम देखथा ना। दिल मतलब छू जाथे, मतलब समझ नहीं आया कि मैं का कर सकता हूँ एकर लिए। मैं वो लिखे भी हूँ, रचना भी कर रहे हैं मैं एकर के, सुनाऊँ आप लोग भैया, छोटा। बिल्कुल, स्वागत है। मतलब आत्मा, अच्छा, मजे की बात आप लोग बताते हैं, सब आकाशवाणी में गाए हैं भैया मैं। वाह। आकाशवाणी में मोर गीत चलथे, अभी भी चलथे। ये सब रचना जो है कुछ अभी आप लोग सुनात हूँ, आकाशवाणी में मोर रिकॉर्डिंग होए, अभी भी बजथे। ओखर माध्यम रिहिस भैया, बेटी बेटा नाती नतनीन मन, बेटी बेटा नाती नतनीन मन आन हो गए रे, मोर जीव के जियान हो गए रे, मोर जीव के जियान हो गए रे। बेटा बेटा नाती नतनीन मन आन हो गए रे, मोर जीव के जियान हो गए रे, अपन पेट ला काट काट के लइका ला खवाए। सियान बुजुर्ग का, जब बच्चा रहिथे त का करथे भैया? मोर जी के जियान हो गे, जियान। जी के जियान, मतलब, जियान मतलब? जियान मतलब जी के दर्द हो गे। जी के दर्द हो गे। मतलब पीड़ा मरत हे, जी के, मतलब, है ना? अपन पेट ला काट काट के लइका ला खवाएंव, डारा थांगा छाट बिन के खोंधरा ला सिरजाएंव। घर नहीं बनाथे गा? वाह, वाह। अपन पेट ला काट के अपन बच्चा ला खवाथे और कैसनो करके खोंधरा बनाथे, घर बनाथे। अपन पेट ला काट काट के लइका ला खवाएंव, डारा थांगा छाट बिन के खोंधरा ला सिरजाएंव। सारी सारा भांची भांचा मन, हमर छत्तीसगढ़ में भांचा ल भगवान कथे। हाँ। सारी सारा भांची भांचा मन भगवान हो गए रे। भांचा ल भगवान मानत हे और दाई ददा ला मोर जीव के जियान हो गए रे। बेटी बेटा नाती नतनिन, बेटी बेटा नाती नतनिन मन आन हो गए रे, मोर जीव के जियान हो गए रे, मोर जीव के जियान हो गए रे। बहुत पीड़ा देथे भैया सब। ये अतेक दुखद बात ला आप कहे हो अभी, अब मैं आप ला बतात बतात बड़ा शर्मिंदगा महसूस करत हों गा। यहाँ वृद्धाश्रम खुलत हे, बता, जगह जगह वृद्धाश्रम, अउ वृद्ध मन आके, अनाथ वृद्ध मन रहिथे, तो बेटा छोड़ दे हे, बहू छोड़ दे हे, तो परिवार से निकाल दे हे। इतना बुरा स्थिति में बुजुर्ग मन के हालत हे। बहुत सही व्याख्या करे हो आप। बहुत स्थिति खराब भैया। आप देखो ना, आप फेसबुक, व्हाट्सएप में मिस पापा, का कहेगा आज? I miss you papa. I miss you, मतलब फादर्स डे भैया, का कहते ना, वृद्धाश्रम काबर खुले भाई? अगर पापा अगर मिस you है, I love you है, तो वृद्धाश्रम क्यों? गलत बोलता भैया। अशोक भैया, आज फादर्स डे मनात हे दुनिया भर में, हाँ, और हमर छत्तीसगढ़ में भी मनावत हे सब, और दुनिया भर के सोशल प्लेटफॉर्म में लिखत हे, "मिस you papa, wish you पापा।" त आप का कहना चाहो ये सब? भैया, ये तो फादर्स डे है तो अंग्रेजी नाम है। हाँ। हमर यहाँ माता पितृ सेवा, हाँ। एक यहाँ भी मनाथे। दुर्भाग्य है भैया कि आज ना मोबाइल और सोशल मीडिया तक रह गए, पापा, मिस you papa, love you papa. हमर धर्मशास्त्र का कहे गा? हमर धर्मशास्त्र का कहे कि प्रातः काल उठ के रघुनाथा, गुरु पितु मात नवावहि माथा। हमर शास्त्र कहे है कि आप सूत उठ के आप माता पिता के चरण करो, स्पर्श करो, आप लोग कुछ भी, तुलसी में पानी तो एक जरूरत नहीं भाई, आप सेवा करो माता पिता, माता पिता से बढ़कर के सेवा कोई नहीं है। हमर धर्मशास्त्र कहे है, ये तो अच्छा है कि फादर्स डे मनाथे। अब आप अगर बोलत हो तो मैं पिताजी के लिए, मैं पिताजी ला का मानथे हमर छत्तीसगढ़ में, हाँ। एकर मैं आप लोग बोल सकता हूँ, अभी भी रचना करे हम भैया। स्वागत है आपके। तो मैं देख के बोल पाऊँ तो बोल बिल्कुल, बिल्कुल, स्वागत है आपके। तो एकर रचना के शीर्षक है भैया, भुइयां के भगवान। हमर शास्त्र का कथे कि भगवान अगर चाहिए तो माता पिता के चरण में, कहीं दूसर जगह जाए के जियत देवता है वो। जियत देवता है, भुइयां के भगवान। हाँ। तो एक मैं कविता लिखे हूँ, ओला मैं आप ला सुनात हूँ। है, स्वागत है। मात पिता के चरण म हवय, मात पिता के चरण म हवय तीरथ चारों धाम। एहे भुइयां के भगवान, एहे भुइयां के भगवान, एहे भुइयां के भगवान, एहे भुइयां के भगवान। बाप के मया म छइहां होथे, दुख के घाम ल सहिथे, वाह, वाह। दुख के घाम ल सहिथे। वेद पुराण ग्रंथ हा कहिथे, बाप म देवता रहिथे, बाप म देवता रहिथे। बड़भागी वो बेटा होथे, बड़भागी वो बेटा होथे, करथे मात पिता सम्मान। एहे भुइयां के भगवान, एहे भुइयां के भगवान। बहुत अच्छा। एक पद बढ़िया रहिस भैया। कांधा म चढ़ा के मेला घुमाथे, किसम किसम के चीज लेवय, किसम किसम के चीज लेवय। भर पेट बेटा ला वो खवाथे, बाप के भूख म पेट जरय, बाप के भूख म पेट जरय। ओखरे चरण म गंगा जमुना, ओखरे चरण म गंगा जमुना, काशी बद्री धाम। एहे भुइयां के भगवान, एहे भुइयां के भगवान, मात पिता के चरण म हावय, मात पिता के चरण म हावय, तीरथ चारों धाम, एहे भुइयां के भगवान, एहे भुइयां के भगवान। तो भैया, हमर भुइयां के भगवान माता पिता हरे। बहुत अच्छा। हमला मिस you papa, love you papa, हम व्हाट्सएप, फेसबुक तक, सोशल मीडिया तक रहिबो ना, तो कल्याण होने वाला नहीं है। हमला अगर अपन आप ला आगे जाके सुख पाना है, तो आप ला अपन बच्चा भी दिखाए ल पड़ही कि आप कितना काम करथो, कितना माता पिता के सेवा करथो, कितना जो आप करोगे, आपके बच्चा आपके साथ वही करेगा। तो हमला ये सोच के करना है कि हमला भी आगे जाके सियान होना है, हमला भी किसी के माता पिता बनना है, तो हम वो कर्म करी जेन ला हमर बेटा देख के सीखे और हमू मन ला वही चीज ला भोगे ल पड़े। ये सब करना चाहिए, इससे मोर व्यक्तिगत विचार है। कतेक कतेक सुघर गीत लिखथव आप, भावपूर्ण गीत लिखथव आप। तो गीत निर्माण और रचना प्रक्रिया में जैसे नवोदित कलाकार मन आत हे, नवोदित रचनाकार मन आवत हे अशोक भैया छत्तीसगढ़ी में, तो ओकर मन बर आप का कहना चाहू? कैसे ओमन ला प्रयास करके, अभ्यास करके अपन गीत रचना ला सुधारना चाहिए? भैया, आप ला एकदम सत्य घटना बतात हूँ मैं कि मोर में आथे लोग मन कि भैया, मैं गीत लिखे हूँ, सुनबे का गीत? अच्छा भी लगथे लोग। अब आगे गीत लिखे, सुने के तो मन कर दी, चल भाई सुना कहिके। अब वो जतका सुनाथे मालूम भैया, सब टेड़गा बेड़गा सुनाथे, टेड़गा बेड़गा समझ गए ना? हाँ। अब टेड़गा बेड़गा समझ ले काला कहाथे तेला, मतलब अश्लील सुनाथे। मैं बोलथों, चल भाई रे, चल, चल धरती माता के गीत सुना। अब धरती माता के गीत खोजत खोजत पूरा पुस्तके खतम हो गए ओखर। भैया, धरती माता के गीत लिखे ला आहे तब तो लिखे वो। मैं कहे, छोड़ भाई, धरती माता के गीत मत सुना, चल तैं किसान के गीत सुना। किसान, अरे तो किसान लिखही तब है वो लगा, आबेच नहीं करे। ये बड़ा दुख होता भैया। एक समय रहिस हे, आज भी मैं आकाशवाणी में जाता हूँ मैं, तो मैं वो लिखता हूँ भैया, जे समय के साथ गीत नहीं होते का? समय के साथ, जैसे अभी धान लुवाई आ रहिस बीच में, धान लुवाई नहीं आथे, तो मैं पारंपरिक बस एमा लिखता हूँ कि जैसे आषाढ़ अभी आने वाला है, तो मैं अभी रिकॉर्डिंग करके आया हूँ, समझे नहीं, समझे क्या? अभी रिकॉर्डिंग हुई आकाशवाणी में, पारंपरिक गीत बा, रिवाज के हिसाब में। धर ले नांगर धर तुतारी, बोए ल जाबो धान रे। छत्तीसगढ़ी में जब आषाढ़ में, धर ले नांगर धर तुतारी, बोए ल जाबो धान रे, बोए ल जाबो धान रे, बोए ल जाबो धान। आषाढ़ आगे रे, आषाढ़ आगे ना। मौसमी गीत। मौसमी गीत। आषाढ़ आगे रे, आषाढ़ आगे ना। तो ये मौसमी गीत रहिस हे। और ओमा का कहते हैं, अभी बीच में पेड़ लगाओ का आथे, हमर पेड़ लगाओ बहुत हिट गीत रहिस हे। हाँ, पेड़ के समय लगाए में अभी आने वाला है, वो बजथे हुआ। जी। पेड़ लगावो भैया रे, पेड़ लगावो भाई रे, पेड़ लगावो भैया रे, पेड़ लगावो भाई रे, झन काटो एको डार, झन काटो एको डार, पेड़ लगावो भैया रे, पेड़ लगावो। कोशिश करथन कि अइसन चीज लिखो तुमन। आजकल के जिन गीतकार हे, लइका मन ला हम चाहथन कि आप जब तक के पारंपरिक के साथ ऊपर नहीं आओ भाई रे, आप उल्टा टेड़गा बेड़गा लिखो तो होना जाना कुछ नहीं है। और न एखर से तुहर कल्याण होना है, न छत्तीसगढ़ के कल्याण होना है भैया। अच्छा लिखो, पारंपरिक लिखो। बहुत अच्छा। और हमर दर्शक मन के मांग रहिस हे कि अशोक भैया के कोई ऐसे अत्यंत सुखद यादगार क्षण कोनो घटिस होही अतेक लंबा समय में, स्टेज प्रोग्राम हो, चाहे वो फिल्म के निर्माण हो, तो कुछ ऐसी घटना है का, बताओ? भैया, आप ये जीवन तो घटना में घटत रथे, 12 महीना रोजे घटना है। हाँ। आप ले एक सत्य घटना बतात हूँ। आप, मैं कई बार देखे ना, गीतकार ला चेहरा से नहीं जाने कोनो, आप ध्यान रखो, चेहरा से कोनो नहीं जाने। बुनियाद के पत्थर है का? चेहरा से नहीं जाने भैया, हीरो सब जानथे। पीछे से सब काम। हीरो सब जानथे, हीरोइन ला सब जानथे, गायक ला आजकल जाने लगिस, लेखक ला नहीं जाने। अभी बीच में मैं गाँव के डहर गे रहे मैं, तो ओमा मोर गीत बजत रहिस ओमा, का तैं मतौना खवाए मोला वो। अब ठेला महूँ रहे भैया, खड़े रहे इसने, तो गीत सुनत, तो गोठियात न, वो मन ना महूँ खड़े वही में। हाँ। तो मैं बोले, "भाई, ये मोरे लिखे गीत है।" एक झन कहत, इशारा करत हो, "देख ले ला," कहत, मतलब अब सोच ले। कोई भरोसा नहीं हुआ था। हाँ, तो महूँ का बोल परे भैया, जल्दबाजी में थोड़ा उत्सुकता में गीत अच्छा, सब अच्छा गोठियात हे, सुनत रही तो। मैं, "भाई, मोरे लिखे हे।" "अरे, छोड़ ना भैया, चल यार, तैं वो दे, वो दे।" तो मोला बड़ा बेइज्जती होइस भैया, मैं, तो भाई, तो मैं ओला वो पूछेंव, "भाई, तो विश्वास नहीं का? अच्छा, तोर का नाम हे?" कथे। मैं कहेंव, "मोरे नाम हे।" ओला खोलिस भैया, कहला गा, ओमा लिखा रथे आखिरी में हमर नाम लिखइया मन के हे, अइसे गा। तो नाम तो, मैं कहेंव, "भाई, मत नाम तो, वो तो मोरो नाम अशोक हे," कहत हवय। तो मैं कहेंव, "भाई," अब वो फोटो नहीं रहे न भैया। तो मैं कहेंव, "भाई, फोटो वाले देख ना," तो अपन फोटो के नाम लिखा रहिस हे, तेन ला देखाएंव। तो बोलिस, "सॉरी भैया, का हे ना, का हे, गीतकार मन के ना फोटो नहीं रहे ना, तेखर सेती नहीं चिन्ह पाएन भैया, लेकिन मान गेन।" मैं बोले, "भाई," मैं कहेंव, मोर उन्हें याद आइस भैया कि गीत लिखे हम, हैं, गाए दूसर, हीरो हीरोइन के नाम, इहाँ लिखइया कोई कदर नहीं हे। तो मैं आजकल शुरू कर दे हंव, मालूम भैया, महूँ बदमाशी चालू कर दे हंव। भैया, मोरो फोटो डारो भाई, नान के इतका बड़ डार देता था कम से कम। बहुत अच्छा बात करे हो आप। ताकि गीतकार के नाम तो भाई, नाम ला नहीं जाने भैया, नाम ला नहीं जाने। सोचो आप, लक्ष्मण मस्तुरिया, लक्ष्मण मस्तुरिया काबर बनिस, तोला बताओं भैया, वो मंच के कलाकार रहिस। आप बताओ, लक्ष्मण मस्तुरिया स्वर्ण अक्षर में नाम काबर लिखा हे? वो गीत गात रहिस, तेखर से लिखा हे। मंच के अद्भुत मंच कलाकार। में गात रहिस वो, हजार रिकॉर्डिंग। आप रामेश्वर वैष्णव गीत सुनाओ मोला, कौन सा गीत, चल बताओ मोला। क्योंकि गीत गाए नहीं हो। ऐसे कितनों कवि हे, पवन दीवान के कितना गीत हे, आप बताओ मोला। पवन दीवान छत्तीसगढ़ी में कितना गीत लिखे, आप लोग मालूम होना चाहिए, हमला मालूम हे। नहीं जाने कोनो। गीत लगा के हिट हो गए आदमी, हीरो बन गए, गायक बन गए, काखर गीत नहीं जाने। तो मैं तो आजकल सबसे निवेदन भी करता हूँ भाई, अब हीरो हीरोइन के डारथो फोटो ल भाई रे, गायक गायिका के डारथो तो हमरो नानकन डार दे करो। मोरे भर नहीं, वो सारी राइटर मन के कहा, सारी जन लिखने वाला हे तिखर मन के, ताकि कम से कम आने वाला भविष्य ओला याद रखे कि नहीं भाई, ये बेचारा गात रहिस हे, लिखत रहिस हे, ऐसे करके बस। ये पीड़ा मुंबई फिल्म इंडस्ट्री में भी हवय। हर जगह। लेखक ला एकदम किनारे नेपथ्य में रखथे। हाँ, हर जगह और भैया। लेखक के मूल योगदान हे, कहानी के पूरा आधार ओकरे हे। बिल्कुल, बिल्कुल। मैं हर जगह ये बहुत अच्छा बात करे हो आप कि लेखक को, गीतकार को भी सम्मान यथोचित मिलना चाहिए। ओखर सब रचना के बाद ही तो आपके सारी चीज हे, नाचत मटकत हे तेन ह। ओकर आत्मा हे रचना। आत्मा हे ओमा। तो मोला लगथे कि छोटा सा जगह मिलना चाहिए ओमन ला भी, उतना सम्मान के हकदार हे। तो ओमा वो दिन मोला बड़ा तकलीफ होइस, जब ठेला में जब मोर बेइज्जती भी लगिस और ज्ञान भी मिलिस मोला कि ऐसे कोनो जगह बेवजह नहीं बोलना हे, मोर चीज हे कि भाई तो बेइज्जती हो जाथे। भाई, अच्छा प्रूफ रही तब तो बोलबे तैं, मोरे के गा। मैं बोल परे धोखा से भैया, तो बाद में बेचारा मन बीड़ी माखुर सब सेवा करिस भाई, अरे भाई, अच्छा कहिके, लेकिन थोड़ी देर के लिए मोला बड़ा शर्मिंदगी महसूस के, बाद में एहसास होइस कि नहीं बोलना चाहिए रिहिस मोला। तो आपके जो गीत के एल्बम बने हे, ओकर प्रोग्राम होथे गांव-गांव में स्टेज में, हाँ। तो कभी आप भी स्टेज में जाके ऐसे परिचय देथो का? ओमन कलाकार मन बुलाथे का आप ला कि ये हमर गीत के रचनाकार? नहीं करन भैया, तो गीत लो, वो आप जितना लक्ष्मण मस्तुरिया सब गीत सब गाथे। बड़े-बड़े जितना कलाकार के गीत सब गाथे, पंचराम बिरजा, बेताराम, सब गीत गाथे, सब लोग गाथे। आप इकर आज भी राइटर मन के, और सेकंड तो गायक मन ला भी कहत हों, गायक मन के भी आज की स्थिति वही हे। गायक मन की स्थिति वही हे कि सुनील भाई, सुनील सोनी और राग शर्मा जेन, विवेक भाई मन हे, जेन आज अच्छा गीत गाथे, लोगन कहाँ तक पहुँचाथे, लोगन संस्कृति ल पहुँचाथे। आज इनला जान देन गा, मंच में बैठन दे भीड़ में, नहीं चिन्हे कोनो। गाही तो चिन्ही हे सुनील सोनी या विवेक शर्मा या राग शर्मा या कंचन जोशी करके, गलत बात बता देता। बिल्कुल, बिल्कुल। तो मैं ये कहत हों कि भाई आज इखरो मन के पोस्टर में जाना चाहिए नाम। तोर एक ठे एल्बम बनात हस, तेकर चार ठे तैं ये बना डरे, पोस्टर बना डरे, तो एक ठे एल्बम बेचारा गरीब आदमी लिखइया गवइया घला बना देन भाई। तो कम से कम इखर भी नाम रहे, इखर लोगन तक पहुंची बात हे और लोगन भी ले प्यार मिलही भैया। देखो, आप गायक जब गाथे, सुनील सोनी गाना हे, वीडियो भर नहीं चले, ऑडियो घला चलथे भैया, ऑडियो में ज्यादा सुनथे। आज भी हमर छत्तीसगढ़ में 60% लोग में कीपैड हवय, 60% लोग में कीपैड में सुनथे गाना ला। वीडियो, एंड्रॉइड फोन बहुत कम लोग, 40 से 35, 40% लोग में हे आज के डेट में छत्तीसगढ़ में, सर्वे के हिसाब बता, 60 से 65% कीपैड हवय, तेमा सबसे ज्यादा गाना सुनथे लोग। बिल्कुल। तो आवाज से लोग जानथे कि कोन हे, बाकी देख के जानथे का वीडियो में। तो मैं व्यक्तिगत रूप से मैं सबला केहों कि गायक गायिका मन के साथ में राइटर मन के भी नाम होना चाहिए। अब गात दूसर हे और हीरो एक दूसर बन गे गा। सुपरस्टार बन गे। आज दूसर आज तक गाए नहीं हे, नहीं जाने हो, मतलब सुपरस्टार हे भाई। काबर? गीत दूसर, गीत सुपरहिट हे ना भैया। हाँ। गीत सुपरहिट हे, त तैं सुपरहिट हो गे गा। तो मैं जरूर, मैं जितना हे हमर चैनल वाले भाई मन हे, जेन लिखने वाला हे, सब ला निवेदन करूँ कि आप सबके सम्मान करो, क्योंकि आपके गीत म, संगीत म बजाने वाला, गाने वाला, लिखने वाला, बोलने वाला, मिल के एक टीम सब एक टीम वर्क हे। तो मोला विश्वास हे कि सब मिल के जेन दिन हम सब काम करबो न भैया, हर गाना हिट होही। हम जब तक सब मिल के काम नहीं करबो, तब तक के वो संगीत के मजा हे ही नहीं ओमा के। एमा सबके नाम होना चाहिए, सबके योगदान होना चाहिए, सब ला 200% देना चाहिए, तब जा करके ये गीत के, संगीत के जोन हमर जोन पीढ़ी हे, ये हमर आगे बढ़े। अभी छत्तीसगढ़ी गीत के रचना में महिला गीतकार के भी रोल हे का? आवत हे का महिला गीतकार मन? महिला गीतकार मन आत हे भैया, लेकिन प्रोफेशनल नहीं हे। अभी महिला गीतकार में मैं जेन अभी अभी सुनत हूँ मैं, मुनिका वर्मा जी हे, बहुत अच्छा गीत गाथे भी और रचना भी करत हे अभी वो ह। और ऐसे अउ मैं अब मैं नहीं सुने, जी। आना चाहिए, लेकिन मोला लगथे कि हमर पुरुष वर्ग से ज्यादा बेहतर कर सकथे, क्योंकि उखर में संवेदना ज्यादा रहथे। उन जब मोला, अभी आप तो मोला याद दिला के हिला दे मोला, तो आप, मोला का लगथे, अगर इन अगर आ जाए भैया, महिला अगर आ जाए गीत में, तो फिर तो आप समझ लो कि 200 साल ऊपर चल दिही हमर छत्तीसगढ़ी, 200 साल ऊपर। क्योंकि असली दिक्कत और भेद ला अंदर के वही मन जान सकथे। महिला ही सशक्ति हे भैया, महिला ही जान सकथे कि अंदर के बात ला कैसे निकाले जाए। उखर बात ला हम कैसे जानबो? महिला के अंदर के बात ला हम कैसे जान सकथन? ओकर अंदर के वेदना का हे? फीमेल सिंगर के गीत ला भी तो आप लिखे हो। अब लिखथन तेन वो तो ठीक हे ना, लिखथन ना भैया, लेकिन आप सोचो, एक माँ के बारे के वेदना ला कौन जाने? माँ के, भाई, बांझ, हवे, रामायण में लिखे हे, "बांझ का जान प्रसव का पीड़ा।" जेकर बाल बच्चा नहीं हे, वो प्रसव के पीड़ा ला कैसे जानी वो? बिल्कुल। तो हम एक माध्यम लिख सकथन, मया दुलार आशिक मया, देख डरे डांट डरे, अच्छा लगथे, टेड़गा आँखी बेड़गा आँखी, ये थी, लेकिन वो जेन सुंदरता वो प्रस्तुत कर सकथे ना, ममता के, प्रेम के सौंदर्य एक महिला जेन लिख सकथे, ये मोला जेन लगत छत्तीसगढ़ी में अभी तो नहीं आए। मैं भरोसा करहूँ और सब ला आह्वान करहूँ, जितना महिला हे, माता बहिनी मन ला, आओ, लिखाओ, आओ तो सही, आओ अपन बात दिखाओ। जब पुरुष लिख सक के, लिखथे नहीं गा? आजकल जेन गाना चलथे भैया, एक से एक गाना, काने के बाली मन, तो लड़की का बोल, लड़का के का रही? अब लड़की अगर हीरो ला बोलही त का कही, तन बताओ, लड़की अगर तेज तर्रार हो जाए त का बोलही वो? ये सब वही सोच सकत हे। वही सोच सकत। अरे, आप बहुत बढ़िया चीज उठाए हो आप। तो मैं आपके माध्यम से और सारी लोगन ला ये बोलना चाहूँ कि भाई, महिला मन ला आना चाहिए, महिला मन आए और कविता पाठ और छत्तीसगढ़ी के जेन रचना हे, वो करे। आप देखे तो आनंद आ जाए भैया। आपके गीत रचना के प्रक्रिया में आप पढ़त भी होहू, तो काकर रचना, काकर शायरी, काकर किताब ज्यादा पढ़थो आप? आपके फेमस राइटर कौन हे, कवि कौन हे? मैं फेमस में सच बता दूं भैया, आज भी मैं सुनता हूँ तो मैं लक्ष्मण मस्तुरिया जी के सुनता हूँ, लक्ष्मण मस्तुरिया के सुनता हूँ और पुराना गाना सुनता हूँ। अच्छा। बहुत पुराना, बहुत पुराना, मतलब समझ लो कि 54, 55, 60, 61, 62, अभी भी मोर मोबाइल में आप सर्च करो तो वही गाना मिलही हिंदी में ना। छत्तीसगढ़ी में लक्ष्मण मस्तुरिया जी और हिंदी में आनंद बख्शी जी मोर बहुत प्रिय हे। मोर जन, वो ह बहुत प्रिय, मतलब वो ऐसे ऐसे विषय ले पकड़े, ऐसे ऐसे विषय ले करे हे कि सामान्य आदमी के बस की बात नहीं है। अभी कितना गीत लिख डाले हो आप? मोर करीबन भैया 150 से ऊपर गीत तो एकर किताब विताब भी कुछ छपाए के प्लान है का? पुस्तकाकार में कुछ करे के, गीत के आपके पूरे किताब एक छपे, ऐसे कुछ? तो पता नहीं वो संभव है का? अगर हम दूसरा गीत दे दें तो लिख सकते हैं का? नहीं, आपे अपन गीत ला छपवाओ ना किताब में, ऐसे नहीं करत है प्लान कि रिलीज गीत ला? हाँ, हाँ, रिलीज गीत ला। हो सकथे का? फिल्म, आप गीतकार हो भी, आपके गीत के संग्रहण तो छपना ही चाहिए। मैं तो आशा करूँ कि आप गीत के पूरा संकलन ला छपवाओ। भैया, एक बार अच्छा वो पुस्तकाकार में छपा के ओकर विमोचन कराओ। सही है। तो छत्तीसगढ़ के गिने चुने साहित्यकार, गीतकार में आपके नाम है। सकथे भैया, सही बोलत हो आप। तो भैया, लेकिन एमा वो सब गीत मन है, कहाँ जावत हस गोरी हो, जो भी हो, आपके रचना है, फिल्म में हिट होए है भाई, जनता के जुबान में है। मस्तुरिया जी के भी साहित्य तो हे। हाँ, हाँ, हवे तो। तो हाँ। करना चाहिए प्लान, मोर ऐसे सलाह है। लहुट आना चंदा, बहुत सारा है भैया। चलो भैया, आप अच्छा आइडिया बताए मोला, ये बात ला जरूर मैं संकलन में लाए के कोशिश करहूँ मैं पक्का। अउ अब जावत जावत हमर दर्शक मन ला का संदेश देना चाहू आप? भैया, मैं तो यही कहूँ, आज के विषय में सबसे बड़ा आनंददायक ये लगिस मोला कि महिला कवयित्री मन ला तो आना चाहिए भैया। एक, दूसरा, सारी कलाकार मन अच्छा सोच के साथ छत्तीसगढ़ी के गीत गाए, लिखे, सेवा करे, छत्तीसगढ़ी ला एक ऐसे स्तर में ले जावे, जहाँ हम ला बोले में शर्म नहीं आना चाहिए, हम ला बोले में गर्व होए कि हम छत्तीसगढ़िया आए। हम ऐसे चीज ना लिखे, ऐसे चीज ना गाए कि हम ला बोले में शर्म आए, समाज में बोले में हम ऐसे चीज ना बनाए जेला हम अपन परिवार के साथ ना देख सके। मैं सबसे निवेदन करहूँ, हाथ जोड़ के प्रार्थना भी करहूँ, संगवारी हो, आप सब छत्तीसगढ़ी के बेटा हो, आपके जिम्मेदारी है कि छत्तीसगढ़ी माता के लाज रखना, आपकी जिम्मेदारी है कि छत्तीसगढ़ माता के अचरा में कोई आँच मत आए, आपकी जिम्मेदारी है कि छत्तीसगढ़ माता के जेन हरियर लुगरा है, वो हरियर बने रहे। यही आशा विश्वास के साथ आप सब झन ला बहुत बहुत जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। जावत जावत एक अउ सवाल रहिस हे, नाटक प्रहसन भी कुछ लिखे हो का आप? रंगमंच में, थिएटर में कुछ करे हो? हाँ भैया, बहुत सारा लिखे हँव, भुला जाता हूँ। मंचन होइस का ओकर? मंचन नहीं होय ना, कि बहुत सारा एक्चुअली लिगरी लिखे हँव मैं। अच्छा, सब आकाशवाणी में करे हँव भैया, लिगरी, अच्छा। गाँव के किसान। स्टेज प्रोग्राम नहीं होय? स्टेज प्रोग्राम नहीं करे हँव, स्टेज प्रोग्राम मैं नहीं। आशा करबो कि यहू होय आपके। हाँ, करबो, करबो भैया, करबो। बहुत, बहुत आपसे मतलब बहुत कुछ सीखे मिलिस, मालूम? नहीं काबर के नहीं, ये नहीं भैया, होथे का कि विषय कोनो उठाबे नहीं करे तो यादे नहीं आए। एक मैं मरघटिया लिखे हँव, मरघटिया। आदमी होथे नहीं, मरथे तेकर बहुत सारा कहानी, छोटा छोटा कहानी लिखे हँव। कोई आदमी विषय में बात नहीं करे तो बात नहीं आए भैया। आप भी विषय में बात करो, एखर लिए बहुत बहुत धन्यवाद आपके। आपके बहुत बहुत धन्यवाद अशोक भैया, और आपके बात से ऐसे लगत हे कि हमर यहाँ के नवोदित रचनाकार मन ला प्रेरणा मिलही और बहुत अच्छा कहानी कथा के रचना होही। मैं आशा करथों कि आपके बात हमर भाई मन ला पसंद आइस होही। सब संगवारी मन ला जय जोहार भाई, अपन विचार से हमन ला अवगत कराहू और कमी बेसी ला भी बताए करो संगवारी हो, हमर कार्यक्रम के कुछ कमी होही, अउ का करना चाहिए, आपके सलाह से हमर पॉडकास्ट चलही। आप सबके फिर से बहुत बहुत धन्यवाद, जय जोहार। अब भैया आपके फिर से जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।